नाज़िन न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। वक्त कोट गुलाम मोहम्मद मकबर ॾींदा सिंध एजुकेशन फाउंडेशन गवर्नमेंट ऑफ सिंध जे सहकार सां हलंदड़ मशहूर तैलीमी इदारे दी होप स्कूल ऐं कॉलेज मीरवा गोरचाणी जे ज़ेर इत्माम अशरा रहमतुल आलमीन जे सिलसिले में अॼु मॉडर्न बैंक्वेट मीरवा गोरचाणी में सीरतुल नबी कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई। तकरीब जो आगाज़ कुरान पाक जी तिलावत सां कयो वियो। उन मौके ते स्कूल जे रूए रवां शहनाज हिज़्बुल्लाह डिप्टी डायरेक्टर प्राइवेट स्कूल गवर्नमेंट ऑफ सिंध अहमद सोलंकी सेफ जे प्रोग्राम ऑफिसर खुरम शेख साबका टाउन चेयरमैन इंजीनियर एहसानुल हक ऐं ॿियनि शिरकत कई। मेहमान ख़सूसी अहमद सोलंकी पंहिंजे ख्यालनि जो इज़हार कंदे चयो त शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जी कारकर्दगी सिंध एजुकेशन फाउंडेशन गवर्नमेंट ऑफ सिंध जे अहम कामयाबी आहे। एसएएफ जे प्रोग्राम ऑफिसर गुलामुल मुर्तज़ा कायम खानी चयो त सॼे सूबे में सिंध एजुकेशन फाउंडेशन सां लॻापियल सभु शागिर्द ऐं शागिर्दियाणियुनि जी कामयाबी खे फाउंडेशन पंहिंजी कामयाबी समझे थी। इन मौके ते दी होप स्कूल ऐं कॉलेज जे प्रिंसिपल गुलाम मोहम्मद नौंदाणी जो चवण हो त इस्लामी जमहूरिया पाकिस्तान मुमलिकत खदादाद में पाण सगोरन जी तैलीमात अवलिन तरजीह आहिनि। मअलम इंसानियत नबी आखिरतुल ज़मान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत असां लाइ मशले राह आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।